मैं करता हूँ, ऐसा भाव नहीं है, तथा जिसकी बुद्धि सांसारिक पदार्थों में और संपूर्ण कर्मों में लिपायमान नहीं होती, वह पुरुष इन सब लोगों को मार कर भी वास्तव में ना तो मारता है और ना पाप से बंधता है। जेह्ड़ा पुरुष एह् गल्ल आखदा ऐ कि मैं करता हूँ, ओह् फसी जंदा। भगवान आखदे, जेह्ड़ा आखदा ना मैं करा दा, ओह् फसी जंदा। नेईं, तेरे कोलों करवाया जा रहा। त्रै गुणमयी माया, सात्विक, राजस और तामस। एह् जिसलै सात्विक गुण थुआड़े च प्रभावित होंदा ऐ ते थुआड़े कोलों दान होंदा, सत्संग जंदे ओ, तीरथ करदे ओ, पुन्न करदे ओ। सात्विक गुण जिसलै थुआड़ा बधे दा होंदा, उसलै तुस पुन्न करदे ओ भगवान। जिसलै राजस गुण थुआड़े अंदर बधे दा होंदा, उसलै थुआड़े अंदर कामना औंदी, मी एह् बनाई लैं, मी डबल स्टोरी बनाई लैं, डबल स्टोरी मकान बनाई लैं, मी प्लाट खरीदी लैं, मी एह् करी लैं, एह् राजस गुण ऐ। ते तामसिक गुण जिसलै कुसै दे अंदर बधदा ऐ, एह् माया त्रै गुणमयी, उसलै बंदा कुसै दा बुरा सोचदा, लड़ाइयें झगड़ें, लड़ाइयें लैने गी मन करदा, इ'यां बुद्धि भ्रिश्ट होई जंदी।